बार बार का झगड़ता रहो। ए तोनी के एगो चीज देखा तारे हाउ देख तो शर्मा के घर पर साड़ी अच्छा हाँ देखा तारे जौन साड़ी ओकरा छत पर रहता जौन साड़ी ओकर मौगी पहनता उहे साड़ी हमर मौगी पहनता। साला सोच सोच के हम पागल गइल बानी। अच्छा शर्मा जौन पैंट पहनेला उ पैंट हम आजुले ना पहननी लेकिन जौन साड़ी ओकरा छतवा पर रहता उहे साड़ी हमर मौगी पहनता। लौकाता तोरा हाँ लोग आए जौन साड़ी वो छतवा पर बा उहे साड़ी हमर मौगी पहनता। का सही में हमरा आश्चर्य लागता आजले शर्मा जौन पैंट पहनता उ पैंट आजले हमने की पहन आश्चर्य लागता हमरा लेकिन जौन सड़िया ओकर मौगी पहनता उहे सड़िया हमर मौगी पहनता। हमरा आश्चर्य से दिमागे पगला गइल बा। ना भाभी खुश रहिए कहिए कैसे हैं आप? मम्मी मम्मी रमा अंकल मुझे टॉफी दी है। हाँ आ गया इसका लफंदर बेटा साला शर्मा की औलाद। का डांटत रहे नहीं लड़का के हमरा बार बार। अभी जुमा जुमा बिया के भेल लड़का पाड़ा हो गई। पहले सरकारी स्कूल में तो गणित कथी आई तोहरा? कई दिन बियाह के भइल तोहरा? 1 महीना 2 महीना 3 महीना 3 महीना भइल बिया के। 3 महीना तोरा बियाह के और साथे हमार 6 महीना आ 3 महीना लइकवा के 9 महीना ना भइल। अरे दादा रे दादा बुझाता ही लइका दहेज में आई का दो। जा आज बा दो सही कलो हाँ बताओ कि मेहारू चलाक रहित नु तो बंस ना डूबी हो। नमस्कार आप देख रहे हैं भृगु फिल्म्स यूट्यूब चैनल। प्लीज कमेंट करें लाइक करें सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें।